हाँ हाँ हो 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 ए माई रे। चलिए आई भैया, आज बहुत ही खुशी के बात बा। हमरा जैसे छोट गवैया परम आदरणीय हमरा पूजनीय हमनी के नाचे राजा राम एंटरटेनमेंट भैया जी के माध्यम से ये हमार लाइव रिकॉर्डिंग वालों के बीच में परोस रहल बानी। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा रउआ सब अपना छोट बेटा छोट लड़का के आशीर्वाद दे हम सब दे। लेकिन आई हम चाहब रउआ लोग से राजा राम एंटरटेनमेंट के रउआ सब लाइक कमेंट करी, सबे सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दी भैया। भाव भैया कैसे मैया सार दे भवानिया लाज रखिहा हो जैसे सब दिन रखलू हो जैसे सब दिन रखलू वैसे आज रखिहा मैया सार दे भवानिया लाज रखिहा मैया सार दे भवानिया लाज रखिहा हो जैसे सब दिन रखलू वैसे आज रखिहा हो जैसे सब दिन रखलू वैसे आज रखिहा मैया सार दे भवानिया लाज रखिहा मैया सार दे भवानिया लाज रखिहा। सुनिला किए हो माई हम बड़ा दानी हो हमरा पताया कर तोके हम जानी हो। सुनिला किए हो माई हम बड़ा दानी हो हमरा पताया कर तोके हम जानी हो। हमरा पताया कर तोके हम जानी हो। हरदम सावन के बनवले आवाज रखिहा हो हरदम अंकित के बनवले आवाज रखिहा मैया सार दे भवानिया लाज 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 रखिहा। लेकिन आई भैया और कोनो भी गलती त्रुटि भइल होई अपना घर के छोट बालक समझ के माफ करम सबे। जय हो।